Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। 22 जनवरी के उत्तर प्रदेश के सगरी बैंक रही बंद। रउआ लोगन के बता दी कि अयोध्या में 22 जनवरी के राम मंदिर का प्राण प्रतिष्ठा समारोह का आयोजन कइल गइल बा। एक कार्यक्रम के बड़हन उत्सव के रूप में मनावल जाई, जौना खातिर उत्तर प्रदेश में सरकार एह दिने पब्लिक हॉलिडे घोषित कर देले बा। सरकार ई आदेश जारी करत हुए बतौने कि निगोशिएबल इंस्ट्रूमेंट एक्ट 1881 के तहत 22 जनवरी के रही। एह दिने स्टेट बैंक, पंजाब नेशनल बैंक, बैंक ऑफ इंडिया, HDFC, यूनियन बैंक, सगरी सब सरकारी और प्राइवेट बैंक भी बंद रही। Audio Jungle.